एक लड़का और एक लड़की के बीच में दोस्ती नहीं होय। त का होथे? लफड़ा होथे और फिर शादी। कैसे चाचा? चाची से मिलके आ गए? ए, चुप। चाची? नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। त संगी हो, आज के वीडियो में हमन बात करबो मन कुरैशी जी के नया फिल्म के बारे में, जेकर नाम हवय मिस्टर मजनू। त संगी हो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिए। त चला संगी हो, वीडियो स्टार्ट करथन। संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, आज 22 जुलाई के मिस्टर मजनू मूवी रिलीज हो चुके हे। आप मन ल बताना चाहत हव संगी हो कि ये मूवी के बारे में पहले भी बहुत सारा वीडियो बना चुके हवं, जेमा कि आप मन ल मैं बता रहे हैं कि जब भी मूवी रिलीज होही तब बहुत बड़े तहलका मचने वाला हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में और छत्तीसगढ़ के थिएटर मन में। त संगी हो, बात सच हो गे हवय, हर थिएटर अभी हाउसफुल चलत हवय, सिर्फ और सिर्फ मिस्टर मजनू ल देखे बर। संगी हो, आप मन ला बताना चाहत हवं कि जे थिएटर में भी जहा, ते थिएटर में आप मन ला हाउसफुल देखे बर मिलही, काबर कि संगी हो, मन कुरैशी जी के मूवी यार, आप मन तो जानते हव कि कतका बड़े सुपरहिट साबित होथे तेला। संगी हो, मैं तो ये मूवी ल देख चुके हवं, आप मन देखे हवा त नहीं, तेला कमेंट बॉक्स में जरूर बता। संगी हो, मैं तो गे रहें मूवी ला देखे बर, मैं देख के आ चुके हूँ, ओकर बाद आप मन बर ये वीडियो ल बनात हवं, अपन राय देवा। संगी हो, मोला तो ये मूवी बहुत बढ़िया लगिस हवय। आप मन ला ये मूवी कैसे लगिस तेला जरूर बताहा, अगर आप मन देखे हवा त, और अगर नहीं देखे हवा त कब देखे जहा तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, हंस झन पगली फंस जाबे और डार्लिंग प्यार झुकता नहीं, मन कुरैशी और अनुकृति चौहान जी के बहुत बड़े सुपरहिट साबित होय रहिस हे वो दोनों मूवी ह। वैसे भी संगी हो, मोला तो लगथे कि ये मिस्टर मजनू मूवी भी बहुत बड़े सुपरहिट साबित होही, काबर कि संगी हो, मूवी देखे में बहुत मजा आत हे यार, काबर कि ये मूवी में कॉमेडी भी जबरदस्त हवय और एक्शन सीन भी हवय, लव स्टोरी भी जबरदस्त हवय, मस्त हवय। मतलब यार, पूरा मूवी का बताओ मूवी के बारे में। मोला तो संगी हो, फाइनली मोला मूवी बहुत अच्छा लगिस हवय, काबर कि मैं गे रहे देखे। मैं तो मतलब पहले सोच चुके रहे कि मन कुरैशी के, तो पहली बात तो मैं बहुत बड़े फैन संगी हो। अगर आप मन भी फैन हवा मन कुरैशी जी के, तो वीडियो ला अभी से लाइक कर दे रहा। अनुकृति चौहान के भी फैन हवा तो वीडियो लाइक कर दे रही है और कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। संगी हो, मैं तो गे रहे फिल्म ला देखे बर, मोला बहुत बेहतरीन लगिस संगी हो। खास करके एमा के जो कॉमेडी हवय, वो मोला बहुत पसंद आइस हवय। और एमा के जो कहानी हवय, लव स्टोरी, वो भी कहानी बिल्कुल नया है संगी हो, और एकदम बेहतरीन तरीका से ये फिल्म में पेश किए गए हवय। बहुत मजा आइस हवय फिल्म ला संगी हो। फिल्म के बारे में कुछ ज़्यादा डिटेल तो आप मन नहीं बता सकूँ, वो सब चीज़ ला देखे बर तो आप मन ला फिल्म ला देखे जाए बर लागही संगी हो। बस मोर राय अतका हवय कि मोर तरफ से तो संगी हो, मूवी ला आप मन ला देखना चाहिए। कब जात हा देखे तेला आप मन कमेंट करके जरूर बताहा, काबर कि मैं तो देख के आ चुके हूँ, मोला बहुत बढ़िया लगिस फिल्म ह। और अगर आप मन देख के आ चुके हवा त कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा संगी हो कि आप मन ला मूवी कैसे लगिस तेला, और आप मन मन कुरैशी जी के फैन हवा धन नहीं तेला। त संगी हो, आप मन ला बताना चाहत हवं, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल म मिलत रथे। त छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमन के चैनल सब्सक्राइब जरूर करिहा संगी हो। आप मन हमन के चैनल के अंदर म जाके बहुत सारा नया नया फिल्म के जानकारी देख सकत हव। त संगी हो, आप मन ला बताना चाहत हवं कि छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी मोर चैनल म आतेच रथे। त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। फिर मिलथन अपन अगले वीडियो म। जय जोहार।